राजधानी से लगे धरसीवां के ग्राम पंचायत कांदुल के सरपंच ह गांव म छत्तीसगढ़ी गाना दबा बल्लू ऊपर डबल मीनिंग के चलत लगा देहे गए हे बैन। गांव म लगने वाला मड़ई मेला म शांति व्यवस्था बिगड़े अउ दबा बल्लू जैसे डायलॉग बोले म 5551 रुपया के जुर्माना अउ एफआईआर दर्ज करवाए के फरमान पंचायत ह करे हे जारी। अंबिकापुर के सर्किट हाउस म मंत्री शिव कुमार डहरिया के मौजूदगी म युवती अउ मां ह कांग्रेसी नेता अनिमेष सिन्हा के कर दिहिन पिटाई। महिला के आरोप हे के पूर्व सचिव अनिमेष सिन्हा ह ओकर बेटी ला रायपुर म बंधक बना के रखे हे अउ ओला अंबिकापुर नइ आए देथे, जेकर कारण परिजन चलत हे परेशान। कोरबा के सरायपाली माइन म कोयला उत्पादन प्रारंभ। सीएमडी एपी पंडा कहिस, सरायपाली माइन देश के कोयला आपूर्ति म निभाही महत्वपूर्ण भूमिका। नगर निगम रायपुर के एक साल पूरा होए म कांग्रेस के निकाय सरकार आज ले रायपुर के 70 वार्ड म तुंहर सरकार तुंहर द्वार कार्यक्रम करही शुरू। कार्यक्रम म 2 मार्च तक बिहनिया 11 से 2 बजे के बीच हर दिन दू वार्ड म दू शिविर के करे जाही आयोजन। जांजगीर म गणतंत्र दिवस समारोह के दौरान विधायक नारायण चंदेल ह जिला प्रशासन ऊपर लगाइस जनप्रतिनिधि मन के उपेक्षा के आरोप। पामगढ़ विधायक इंदु बंजारे के बइठे के नइ रखे गे रहिस इंतजाम। प्रोटोकॉल के उल्लंघन के बात कहत सांसद गुहाराम अजगले घलो लोक सचिवालय म मामला के शिकायत के कहिस बात। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज कांकेर जिला के दौरा म। जिलावासी मन ल 342 करोड़ रुपया के विकास कार्य के देही सौगात। राजधानी के धरसीवां इलाका म खड़े ट्रक से लाखों के सामान पार। धनेली के गोदाम कना नागपुर स्थित हिंदुस्तान यूनिलीवर लिमिटेड के ट्रक से 9 लाख रुपया कीमत के करीब 478 बॉक्स कॉस्मेटिक सामान पार। मुख्यमंत्री कल जगदलपुर म पत्रकार मन से चर्चा के दौरान कहिस के नक्सली मन अब विचारधारा ले भटक के करत हे सुपारी किलिंग। नक्सली मन के चाल चरित्र, चेहरा पहचान चुके हे आदिवासी। तेकरे सेती अब नक्सली मन ऊपर भरोसा करत हे कम। बीजापुर के जांगला थाना क्षेत्र म बर्खास्त पूर्व सहायक आरक्षक सोनाराम कुंजाम के सोवत बेरा घर म घुस के निर्मम हत्या। अज्ञात हमलावर मन वारदात ल दिहिन अंजाम। पुलिस जांच जारी।